बड़ा उमंग उत्साह लेके मन ह आहे अभी, है ना? सबरी माता बरोबर एक झन सबरी तक आहे। धन्य भाग हे सबरी तोर पिड़वा म बइठे राजा मोर, जय जय राम। धन्य भाग हे सबरी तोर पिड़वा म बइठे राजा मोर, जय जय राम। तोर पति के नाम धीराजू हे, तोर हड़िया में सुक्खा भाजी, भगवान ह तोर बर राजी हे, जय जय राम। धन्य भाग हे सबरी तोर पिड़वा म बइठे राजा मोर, जय जय राम। जय होय गौतनी, जय होय तोर, पोखा पोखा से मिलटोर, जय गंगा। पोखा पोखा मोर बटोर, पोची पोची पंडित बर जोर, सरहा कोतरा तबला। कैसे, कैसे तुमन पोखा पोखा खाहू? उसने कहा थे। कैसे? ठीक से सुने कर। अब वो बने कहा था। का? जय होय गौतनी, जय होय पोखा पोखा से मिलटोर, जय गंगा। जय होय गौतनी, जय होय पोखा पोखा से मिलटोर, जय गंगा। जय हो अग्नि, जय हो तो, जय हो तो, जय जय राम। धन्य भाग हे सबरी तोर पिड़वा म बइठे राजा मोर, जय जय राम। सिवनी सेमिया हे तेल तिहीच ह खात हे, बंजारी सेमिया हे तेल छोटे खात हे, त मैं कैसे मोर देखमरी नहीं आही? हैं? त पोखा पोखा सेमी तोर हरे? पोखा पोखा हमार है। अच्छा। है, और पोची सर हमन तुम्हार है। हाँ। है। बोल वृंदावन भगवान की जय। हमन हा ये राजिम प्रसाद में भागवत पढ़ेन हमन हा 2 साल ला, है ना? तो वो मन हा दुएच बहिनी रहा, अउ वो मन हा एक एक कटोरा वही बेर ला लावे बोइर ला। तब यही भजन लगावा सबरी के, तो ओतका खुशी रहा वो दोनों बहिनी रोज उसने चलावे अउ यही भजन लगा महाराज कहा है। सुने? अउ अब्बड़ खलखला खलखला के हाँसे। तो सही में भक्तजनों, सबरी माता धन्य है, जो भगवान जूठा बेर ल खिलाइस। हाँ, हाँ। है ना? काबर जूठा ल खिलाइस? काबर? वो चखे, चख के ऐसे दिल लगा के चखे, मीठे ते या खट्टा है, हाँ, मीठ रहा है तो भगवान ये ले। सबरी के प्रेम में, प्रेम ल देखे, हाँ, हाँ। धन्य सबरी, अतेक मोर ऊपर प्रेम हे, ते मीठ मीठ बेर ल ते चख के देवत हव। हाँ? तब तो सबरी ला नवधा भक्ति की पाठ सिखाइस। हाँ, हाँ। ना? ऐसे ही गरीब सुदामा, हाँ, हाँ। पेट नहीं भरे भक्तजनों। हाँ, हाँ, हाँ। तो एक दिन सुशीला का कथे? कैसे? मैया बोलना लागे, माता बोलना लागे। अंजोर, हाथ अंजोर कर भैया। प्रभु, हाँ, हाँ। भगवान जैसे तोर मितान हे। हाँ, हाँ। ओ। एक बार जाते ओकर शरण में। अच्छा। हमर ये दुख दरिद्र दूर हो जाती। हाँ, हाँ। तो सुदामा का कथे? कैसे? अरे घर नारी से कही सुदामा, अरे क्या तेरा मति बउराई है? अरे क्या तेरा मति बउराई है? अरे नहीं चिन्हेगा श्री कृष्ण जी। या, या। अरे नहीं चिन्हेगा श्री कृष्ण जी। हाँ। उनके आए प्रभुताई। सुशीला की बात मान के क्या कथे भगवान? हाँ। अरे घर नारी से कहे सुदामा, या, या। क्या तेरा मति बउराई है? हाँ, हाँ, हाँ। अरे नहीं चिन्हेगा श्री कृष्ण जी, हाँ, हाँ। उनके आए प्रभुताई। अच्छा। ओतका बड़ा भगवान मोला का चिन्ही? हाँ, हाँ, हाँ। ओ, जा स्वामी, हाँ, हाँ। कोई बात नहीं, भगवान के शरण में जाए से दुख दरिद्र दूर होथे। हाँ, हाँ। ओ, सुशीला जिद कर दीस। हाँ, हाँ। ता सुदामा कथे, जाए बर तो मैं जाहूं, लेकिन मैं, हाँ, हाँ, काला लेके जाऊं? या, या। ओ, 1 किलो चावल नहीं है। हाँ, हाँ, हाँ। सुशीला पड़ोसिन घर दौड़ा दौड़ा दीस। हाँ, हाँ। ये दाई, हाँ, हाँ। मोला 1 किलो चावल दे देते दाई। अच्छा। एकर बदला मैं तोर घर काम कर देते हंव। हाँ, हाँ। तो मंडलिन मन के दया नहीं, पहली मोर घर काम कर, हाँ, हाँ। तब तोला मिलही। अच्छा। का करे, भूखे लेंगन दिन भर काम करिस। हाँ, हाँ, हाँ। तब 1 किलो चावल, चावल नहीं है, खंडा है। हाँ। खंडा चावल ला दीस। हाँ, हाँ, हाँ। सुशीला कथे, मोर गरीबिन बर इही सुंदर चावल हे भगवान। हाँ, हाँ। अउ लाके हाँ, हाँ। फटे पुराना नया कपड़ा भी नहीं रहा सुशीला जगह। हाँ, हाँ। उही अपन साड़ी के पल्लू ला फाड़ के, हाँ, हाँ। अउ वो चावल तांदुल ला, हाँ। अइसा मोटरी बना दीस। हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। ए ले स्वामी, अच्छा। जा धर के। हाँ, हाँ। जात हंव सुशीला, हाँ, हाँ। जात हंव। तांदुल ला हाथ में धरे हे, अउ सुदामा कैसे चलिस? कैसे? अरे तांदुल लेके चले सुदामा, अरे पुरी द्वारका पर आई। अरे पुरी द्वारका पर आई। अरे लगे कछेरी श्री कृष्ण के। या, या। ओ। अरे लगे कछेरी श्री कृष्ण के। हाँ। देख सुदामा शर्माई। लगे कछेरी श्री कृष्ण के। देख सुदामा शर्माई। लगे कछेरी श्री कृष्ण के। देख सुदामा शर्माई। लगे कछेरी। तांदुल लेके लेके चले सुदामा पुरी द्वारका पर आही, हाँ, हाँ, हाँ। अउ लगे कचेरी श्री कृष्ण के, देख सुदामा शर्मा गे, बाप रे। हाँ। 56 करोड़ यदुवंशी बैठे ऊंचे सिंहासन में द्वारका नाथ भगवान। हाँ। ओ। द्वारपाल मन हा का कथे? कइसे? अइसना भिखमंगा ला नइ देवे भगवान दर्शन। हाँ वो। ओ। अरे भइया, मोला नइ देवे दर्शन, हाँ, त तुही मन जाके मोर परिचय बता देना। अच्छा। द्वारपाल मन जाके परिचय का बताथे? कइसे? ये सुख सागर के छंद हे भक्तजनों। हाँ, हाँ। है ना? शीश पगन जगतन पे यही आए, बसे न यही कहीं ग्रामा। द्वार खड़े द्विज द्रुपल देख रहे चकुसव सुधा अभिरामा। धोती फटी सिलटी दुपटी नाई, पावन कियई पाँव घनश्यामा। पूछत दीन दयाल के धामा, बतावत अपन नाम सुदामा। ओ, सिर पर पागा नइ हे भगवान। हाँ, हाँ, हाँ। धोती फटे हे, हाँ। पाँव में बड़े बड़े बेवई फटे हे। अच्छा। ओ, धुर्रा सना हे। हाँ, हाँ, हाँ। ओ, ब्राह्मण के जाति हे। हाँ, हाँ, हाँ। आसपास के गांव के होही। अच्छा। अउ पूछत दीन दयाल के धामा, हाँ, हाँ, हाँ। बतावत हे अपन नाम सुदामा। या, या। दीन दयाल मने भगवान तोर धाम ल, तोर घर ल पूछत हे। हाँ, हाँ। अउ अपन नाम सुदामा बताई। हाँ, हाँ। ओ, याद किया मेरा बचपन का मितान। हाँ। कब की याद? हाँ, हाँ, हाँ। जब ये मन सांदीपनि के ब्राह्मण के घर में, हाँ। ये मन विद्या पढ़े गे, तब के मित्रता। हाँ। भगवान दौड़ी। हाँ। अरे ग्वाल बालो कन्हैया से पूछो, गरीब सुदामा किधर रहा है, गरीब अरे ग्वालबालो कन्हैया से कह दो, गरीब सुदामा किधर गया है, गरीब सुदामा किधर गया है। गरीब सुदामा निकट आ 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 गया। अरे ग्वाल बालो कन्हैया से पूछो, गरीब सुदामा निकट आ गया। दौड़त दौड़त जाके भगवान अधर उठा ले। हाँ, हाँ। ओ आ निदान, अब्बड़ दिन में आवत हस जी। हाँ, हाँ। रुक्मणी, जामांती, सतभामा, मित्रविंदा, लक्ष्मणा, भद्रा, सत्या, कालिंदी। हाँ। मोर मितान अब्बड़ दिन में आहे। हाँ वो। चौपुर। हाँ, हाँ, हाँ। पिढ़रा। अच्छा। अउ एक ठन बड़े परात ला ला, कोपरा ला। हाँ, हाँ। रुक्मणी, हाँ, हाँ। चल ते पानी रुको, अब मैं धोत हँव मोर मितान के चरण ला। हाँ, हाँ। मार रेंगत आय रहय भइया, बड़े बड़े बेवई फूटे रहय। बेवई के दुख ला कोन जानथे? हाँ, हाँ। जेकर पाँव न फटे बेवई, वो क्या जाने पीर पराई कथे। हाँ, हाँ, हाँ। सुंदर परवाली हा बेवई के दुख ल नहीं जाने। नहीं। है ना? जेकर पैर फटे वही जानथे। हाँ, हाँ, हाँ। कितना दुख होता है। अच्छा। तकलीफ होता है चलने से। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ, हाँ। रुक्मणी माता पानी रिकोवत हे। हाँ। अब भगवान हा ओकर माड़ी के आवत ला धोवत हे धुर्रा धुर्रा। अच्छा। अइसे धोवई धोवई। हाँ। त मार ओतका जन 10 लीटर के परात भर गे। हाँ, हाँ, हाँ। अउ कइसे दिखत? बिल्कुल घोंघटा। हाँ, हाँ। मार धुर्रेस्ता हे। हाँ। दूध कस चाय। हाँ, हाँ, हाँ। रुक्मणी, काय स्वामी? हाँ, हाँ। चल मोर मितान के चरणामृत ल झोंक। अच्छा। ओ मन नाक ल मोड़त हे, टार दाई, अत्ते घोंघटहा ल चरणामृत दिही। हाँ, हाँ, हाँ। ए रुक्मणी, आओ। ए मोर मितान के चरणामृत हे। हाँ। चल झोंक के बड़े रानी हे। चल। का करे? हाँ। दे भगवान। हाँ। त उहू ह ये का करी दे देती ते का होती? हाँ। एक एक पसर डूमे। हाँ। त मैया मन के हाथ ह छोटे रात भर जाए। हाँ। ते कि एक हेल हम थोड़े पीबोन। हाँ। ओ रुक्मणी चल इही में पी। हाँ। त माता मन ला अभी भी चरणामृत देबे ना। हाँ। त एक कनिक रही तेला चाट दिही। हाँ। अउ जादा रही तेला उंगली ल पोंडा कर दिही। हाँ। काबर गंवा जाए। हाँ। अउ बची तेला चाटहू। हाँ। भगवान कथे, "एको कनिक बूंद ह कहीं नीचे होई।" हाँ। अउ सुधार सी से सुधार दूं। हाँ। का करे? हाँ। ले देख रुक्मणी, अब पी त मुंह में अंदर निकलन नहीं सकत, घुटकन नहीं सकत हे। हाँ, हाँ, हाँ। ए रुक्मणी, हाँ। चल पी। का कर लट्टे फटबी, बाप रे कसा। ओ, ये चरणामृत है, हाँ, हाँ। है ना? हाँ। पीने से भले स्वाद नहीं है भक्तजनों, नहीं। लेकिन अंदर जाने से काया सफल हो जाती है, हाँ। है ना? हाँ। मीठा का स्वाद तुरंत मिल जाथे। हाँ। रसगुल्ला खाबो ते, हाँ, हाँ। लेकिन अंदर वो खराब कर दिही तोला। हाँ। पेट ला बिगाड़ दिही। हाँ। लेकिन चरणामृत हाँ। शुद्ध कर देथे, पवित्र कर देथे। हाँ, हाँ, हाँ। सब रानी ल पिलाइस। हाँ, हाँ। भगवान, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ये मितान के चरणामृत है, इसके पीने से हाँ, हाँ। तन मन शुद्ध और पवित्र हो जाते। हाँ, हाँ। रुक्मणी, अब्बड़ दिन में आय मोर मितान, बढ़िया बढ़िया साग सब्जी पकाबे, रहेल दाल। हाँ, मुनगा, रखिया बरी, हाँ, सेमी खुला, लाखड़ी भाजी सुकसा। भगवान घर कोई चीज के कमी नहीं है। कहा देर करत देर नहीं है, रानी मन के कमी च नहीं है। 16,108 रानी एक आकनी के। हाँ, हाँ, हाँ। लेकिन एक सुनता चलत हे। बढ़िया साग सब्जी पकाइस, भोजन पकाए, हाँ, हाँ। अपन मितान ल नहला के ले आनिस, बैठ गे। हाँ, हाँ। रुक्मणी, सतभामा, हाँ, हाँ, हाँ। ए मोर मितान ला भोजन दे अब। हाँ। परोसिस माता गरम गरम। हाँ, हाँ, हाँ। ओ, तब भूख के मारे मरत रहा, कभी अइसना भोजन नहीं देखे रहा, मुंह में पानी आ गे। हाँ, हाँ, हाँ। बाप रे, सुंदर सुंदर साग सब्जी। हाँ, हाँ। ओ, गरमे गरम ला अइसे सान के खोई त पेट के जात ला जल गे, बाप रे। हाँ, हाँ, हाँ। भगवान कथे, आत्मा में परमात्मा बसे हे। बसे हे। ए रुक्मणी, जामंती, हाँ, हाँ, हाँ। पंखा झलो। हाँ। पंखा, तब ठंडा होही जल्दी। हाँ, हाँ, हाँ। सतभामा अउ रुक्मणी पंखा झलिस, ठंडा होगे, हाँ। पेट भर भोजन खाइस। हाँ, हाँ, हाँ। अपन मितान बर, बिचारा भुइयां के सोने वाला हे। हाँ, हाँ। ओकर बर मखमल के गद्दा। या, या। मखमल के, पेट भर भोजन खाए, मखमल के गद्दा में। हाँ, हाँ, हाँ। जब सोइस दीवान पलंग में भगवान के घर में, हाँ, हाँ, हाँ। पंखा चलत रहय, नींद पड़ गे। अच्छा। रुक्मणी, हाँ। थके मांदे आय मोर मितान, एकर नींद पड़ गे हे। ला, तेल ला, हाँ। ठंडा तेल ला, नवरत्न ला। हाँ। पैरा गियावत होही। हाँ। मोर मितान के सेवा करहूं। हाँ, हाँ। भगवान अपन मितान के सेवा में लीन हो गे। हाँ। बड़े बड़े बेवई फटे रहा, तेकर अंदर में कांटा चुभे रहा। हाँ, हाँ। भगवान अपन दांत में खींचे वो कांटा ला, हाँ। खून की धारा बहे। उस समय भगवान कथे, सुदामा, अतेक दिन ला का करत रहे, दुर्दशा बिगाड़ के ते आए। ये सुख सागर के छंद हे। कैसा दुर्दशा है अउ सुदामा का? देखी सुदामा के दीन दशा, करुणा करके करुणा निधि रोए। पानी परा तको हाथ छो, नहीं नैनन के पर बग धोए। देखी सुदामा के दीन दशा, करुणा करके करुणा निधि रोए। द्वारका के जदु बलावे, रहे जतु सब सुधा अभिरामा। देखी सुदामा के दीन दशा, करुणा करके करुणा निधि रोए। भगवान की आंखों में कोई दुर्दशा देख के रोए। ऐसा सुदामा की सेवा करिस, ले सोवन दे, है ना? अपन मितान ला ऐसी सेवा करके 3 बजे उठाइस, मितान आय तब ला सोए हते हा, है ना? 3 बजे किहिस, हाँ, हाँ। मितान, अच्छा। मितानिन ह बने हावे ना? हाँ, हाँ। हाँ, हावे। हाँ। त मितान घर आय त कहींच नइ जोरिस मितानिन ह। हाँ, हाँ। ओकर इहाँ के भोजन अउ सब सामान ल देखे लाय बर तो मैं हा कनकी लाय हंव तांदुल ला। हाँ, हाँ। का कथे? हाँ। कांख में दबा लिस। नइ दे कोई मितानिन ह, नइ जोरे कहीं। हाँ, हाँ, हाँ। ओ, भगवान कथे, लड़कपन के बुद्धि अभी नइ गिस तोर। हाँ, हाँ, हाँ। कब के बात करिस? हाँ, हाँ, हाँ। सांदीपन उज्जैन नगरी में सांदीपन ब्राह्मण के घर में हाँ, हाँ। कृष्ण, बलराम अउ सुदामा शिक्षा प्राप्त करे रहे। अच्छा। त एक दिन गुरुआइन दाई कथे, हाँ। तीनों झन जाओ बेटा, जंगल से लकड़ी ले आ, लकड़ी नहीं है। अच्छा। सुदामा ल बला के हाँ, हाँ, हाँ। अउ चना ल दे दिस, ये ले, भूख लागी नहीं त तीनों झन बांट के खा लो। हाँ, हाँ। सुदामा चुपचाप धर लिस, हाँ, हाँ। लकड़ी काटी, तीनों झन आवत रहा, पानी गिर गे। अच्छा। सुदामा तक भूख लगथे, भगवानो ल भूख हे। हाँ, हाँ, हाँ। सुदामा धरे त वो जेब से निकाल के अइसे फांका मार के चना ल खावे। हाँ, हाँ, हाँ। त ठुठरुंग, ठुठरुंग बाजे। बाजे। हाँ, हाँ, हाँ। त चना ल कइसनो धीर लगा के दबा। हाँ, हाँ। हाँ, बाजही चो। हाँ, वो। कोन नइ बाजे? हाँ, हाँ, हाँ। थोथा चना बाजे घना कथे। हाँ, हाँ। भुनहा चना नइ बाजे। नइ बाजे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। तब वो ओकर दांत बाजे खाए त चना ला। हाँ, हाँ, हाँ। तब भगवान कथे, सुदामा, हाँ, हाँ। ओए, कइसे तोर दांत ह बाजत हे जी, ठुठरुंग, ठुठरुंग? हाँ, हाँ, हाँ। ओ। नहीं भगवान, पानी भींग गे हंव त दांत कटकटावत हे। अब सुदामा कटकटा गे थे। उसी दिन से श्राप पड़िस ब्राह्मण ला। हाँ, हाँ। जा ते दरिद्र हो जा। उही बात ला याद करत हे। हाँ। मितानिन ह भेजे हे। अच्छा। अब ते नहीं भेजे कहत हे। हाँ, हाँ। त वो लड़कपन के बुद्धि अभी नहीं गे कि नहीं। है ना? हाँ, हाँ, हाँ। भगवान के वो समय के बात ह याद हे। हाँ, हाँ। ऐसे कांख से निकाल के हाँ, हाँ। एक मुट्ठी चावल शरमा के सुदामा। हाँ। तांदुल ला एक मुट्ठी लेके भगवान हाँ। एक मुट्ठी चावल खाइस। हाँ। एक लोक के राज दीस। अच्छा। दो मुट्ठी चावल खाइस, दो लोक के राज दीस। हाँ। तीसरा मुट्ठी खाए बर तैयार रहय। हाँ। उस समय कोन देखत हे? कोन हे? रुक्मणी माता मोर देख। रुक्मणी मैया मोर देख। 51 रुपया भठेली वाला, का नाम हे बता दे। दो मुट्ठी खा ले भगवान, तीसरा मुट्ठी के लिए। उही समय कोन आवत हे? कोन हे? रुक्मणी माता मोर। रुक्मणी माता दौड़त दौड़त आकर भगवान तीसरा मुट्ठी खात रहय। हाँ। रोक दिस। हाँ। प्रभु। आओ। अरे तीन लोक ला ओला दे देबे त हमन कहाँ रहबो? हाँ। ओ, सही में याद भुला गे मितान के प्रेम में। हाँ, प्रांजन टंडन सुदामा चरित्र में 10 रुपये अर्पण किए हैं, दाल चावल अर्पण किए हैं। बोल के समस्त परिवार की जय, बोल के जीवन भक्ति की जय। भगवान सुदामा कथे, मितान, ओए, अब मैं घर जाहूँ। हाँ, हाँ, हाँ। ओ, अउ नहीं रह जाए। नहीं तोर मितानिन अकेली हवे। अच्छा। घर में चौर दार तक नहीं होई। हाँ, हाँ। ओ, ले जाबे ता, अब बिल्कुल ले जाहूँ मितान। हाँ, हाँ। ओ, ये रुक्मणी। हाँ, ओ। काय? हाँ। ये जगह लीप दे। हाँ। और पीढ़ा रख दे। हाँ। और सब परिवार सुंदर से प्रणाम करके हाँ। आशीर्वाद प्राप्त करो। अच्छा। ओ। हाँ, हाँ। सुदामा ल पीढ़ा म खड़ा कर दीस। हाँ, हाँ। सुदामा जब लाइन लगी 16,108 कन्या हाँ। और 56 करोड़ यदुवंशी के लाइन। जब लाइन लगी त उत्ताधुरा पाँव परत हे, जात हे, पाँव परत जात हे। हाँ। सुदामा का कहत हे? जय हो, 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 जय हो। भाई तो गे, वहाँ तो लाइन ह कमी होते नहीं हे। हाँ, हाँ। मुंह सुखा गे, मुंह बंद हो गे। अच्छा। भगवान कथे, मोर मितान हा जय हो, जय हो कहत हे, मुंह बंद हो गे। हाँ। कइसे आशीर्वाद नहीं देवत हे? हाँ। सुदामा का करे? अब येला कि जेवनी हाथ ला आशीर्वाद देवत हे। हाँ। उत्ताधुरा ला प्रणाम करत हे, उत्ताधुरा रटाक ले यहू धर ली। हाँ। ओ, मितान ह त बने आशीर्वाद देवत हे। हाँ, हाँ। हाथ ला कइसे पकड़ ले? हाँ। दर्द हो गे। हाँ। वो लाइन लगे से। हाँ, हाँ, हाँ। भगवान ला देखी त अब डेरी हाथ ला उठावा। हाँ, हाँ, हाँ। जय हो, जय हो, लाइन लगे से। हाँ, हाँ। ओ, ये हाथ ला रटाक धर ले। हाँ। ओ, सुदामा के मुंहो ह जबानो बंद हो गे, दुनों हाथों धर ले। हाँ। भगवान कथे, बने हाथ ला आशीर्वाद देवत हे, कइसे चुप हो गे हाथ ह? हाँ, हाँ, हाँ। मितान आशीर्वाद, ओ, मोर तो ठीक दुर्दशा बिगड़ गे दादा। हाँ, हाँ, हाँ। आशीर्वाद देवई में। हाँ। फिर भी अब एक ठन चीज बचे हे। हाँ, हाँ, हाँ। कहा? हाँ। ये सिर प्रणाम करत हे। उत्ता धुर्रा मुड़ ल हलावत हे रटाक लेके। जगुआर हो गे दादा। अब का मैं आशीर्वाद दंव? कनिहा ल हला। सुदामा कथे, "यह का आशीर्वाद देवइया ददा, सब मोर हाथ पैर धर लीस। हाँ। जबान ह सुखा गे।" हाँ। भगवान, ए मितान, हाँ। तोर घर में कतका झन अउ परिवार बचे हे? हाँ। अभी 1/3 भाग होय हे। अच्छा। जौहर हो गे ददा, अभी आधा नहीं होय हे। हाँ। हैं? हाँ। जतका खाय नहीं हो, ततका ते आशीर्वाद देवई, मोर प्राण छूट गे। हाँ। ये मितान, मोर प्राण बचाबे त ना? हाँ। हाँ, काय? तोर जतका परिवार, जम्मो परिवार बचे तेला एके बार गिरा दे। हाँ। जय हो, कहूँ भागहूँ मैं। अच्छा। भगवान सब जानत हे। हाँ। सब ला प्रणाम करवाए भक्ति। हाँ। सुदामा चलिस या। हाँ। सुदामा घर ला निकल गे द्वारकापुरी ला। हाँ। अब का कथे? कैसे? अरे, अतका बड़ा धनवान मितान घर में आए। हाँ। अरे, आती खानी पैसा नहीं रहिस त रेंगत आ गे। हाँ। एकर घर तो भरे भरे हवे। हाँ। अरे, 10 रुपया ल दे देतिस। हाँ। ओ, हाँ। देखे, लालच कर दे। हाँ। वो नहीं जाने, सुदामा ल दो लोक के राज दे चुके। अच्छा। सतखंडम महल तैयार झोपड़ी की जगह में। हाँ, हाँ, हाँ। ओ, अब ये भगवान ला दोष लगा दे। हाँ, हाँ, हाँ। चलिस सुदामा। अच्छा। जिनगी के रस्ता अड़बड़ लंबा, ओकरो दुई ठन चरन। चले पूरी